ماٹل موری ٹھوری موری وٹ ماپ مہرا پھیری کرن تے اریگیشن عملے خلاف متاثرن جو انصاف لا مطالبو درگاہ سرور پیر نور امام واہ ٹیل موری ٹھوری موری سمیت شاخ دے مختلف ہندن اریگیشن عملے آپریشن دوران ماپ مہرا پھیری پنجا نوازی جی ہتھ کرے چھڑی اریگیشن عملے عدالت سگوری دے حکم جو دھچو اڈائی چھڑیوں جدیں تے پان ساں تھیندے ظلم تے متاثر مٹیا گیا احتجاج کندے عدالت سگوری تاں پوری نوٹس وٹھن انصاف لا مطالبو کیا ہے बेवाजिब कर माप का बगैर असा दुकान डाया अन बेरोजगार कर बिठा वो तराए का वी भले तसो कहो को दुकान डाठो अन सिर्फ असा ये ब दुकान डाठा अन टेल मोरी से माप कई ये कि डा भी बी वाले तू माप माप मंजी आयो बस बया तू माप का सब परे ना भी माप अस माप बाप कहीं ही को जोरी जबरदस्ती असर्ज कर असा इंसाफ किया बेवाजी कर दुकान दुकान डाठा अन असा इंसाफ किया माप जो बुधा को बाकी चयों पे तो चाली फुट की माप है बन जिसे तो चाली फुट के हिसाब से तो बन जो इलाई जे उ बिचुन बाकी पंजा नवाज या व्यान इतने बाकी बाकी जे बया जे मू को वणन या उनका नत ठा को उन्होंने जो डाया वह बाकी तराई का वही जो जेस तई पे तीन जो डाइंदा अचन उन्होंने इलाई मान के रियायत दिना वन बाकी बाकी जिनसा जो नठा है या जेके या दोस्तियों या यारियों वे निभाए उन हिसाब से जो उनके रियायत दिनी पे वे बाकी जेके नथा ठहन या जो को मसलो अड़ो है या चे तो मुझे माप सही दियो उन जोरी डाय था वन हाँ तुम ऐसी सोता इतने वण बया केतरा बीठा तराई का वी तीन वण केतरा बीठा पर भी इतने जानी वाणी कर वण डाठा।